मटियारी में सिंधियाना न्यूज़ नेटवर्क के रिपोर्टर जानण फ़कीर मौजूद। मटियारी लग पलीजाणी स्टेशन में अमन जो पखियो उॾामी वियो। हिकी रात में 3 दुकानन के खाट। हद जी इंतजामिया गश्तन में गुम। चौकीदार निंड पियल। गरीब दुकानदार जा 2 हथ मथे ते। तफ़सील मौजूद पलीजाणी स्टेशन के दुकान मालिकन ज़ामिन डेकोरेशन जो मालिक जवार सादिक सोहो, मिठाई की दुकान के मालिक गुलाब डेथो, मोटरसाइकिल के मिस्त्री उम्मीद अली चन्नो की दुकानन ता नामालूम चोर छितियों तोड़े हज़ारे रुपयन जो सीधो सामान बैटरियों कबाड़ो खणी फरार थी विया। सुबह दुकान मालिकन के रिहन ते हद जी इंतजामिया भी पहुंची वही, जैमें SHO अब्दुल लतीफ़ मेमन ASI पलीजाणी भी मौजूद। ज़ामिन डेकोरेशन जो मालिक जवार सादिक सोहो ऐं ॿियनि दुकान मालिकन हद जी पुलिस इंतजामिया ते इल्ज़ाम हणंदे चयो त बैटरी भैया सामू स्पीकर बंद खुलियल रखियो उहे बयान सर तव्हां छा था चवणु चाहियो हिन बारे में? ॾिसो असां आया आहियूं, ॾिसूं था कयूं था अला मालिक आहे ॾिया ॾिसूं था। हिते चौकीदार तव्हांजा पंहिंजा रखियल आहिनि शहर जा ई ऐं तव्हांजी पुलिस बि अथई। मां ॾिसां थो चौकीदार घुरायां थो पुछा कयां घणा चौकीदार छा आहे ॾिसी ॾाढो। हिकिड़ी राति में 3 जॻहियुनि ते वारदात थी आहे, तव्हांजी पुलिस बि हिते मौजूदु आहे। ॾिस न पुलिस घुराए राति जो ॿिए हंधि थोरो चेकिंग वेकिंग कई त सामने वारे थोरो हद खे ॾिसूं कयूं कयूं पुलिस बि थोरो होॾे ई राति चौकीदार आहिनि। मां ॾिसां थो चौकीदार घुराईंदा कयूं था अला मालिक। तव्हां राति किथे विया सर? साईं असां राति जिस्तानी रोड ही जेके आहिनि तव्हांजो सुहार रोड इन ते हिन ससी पंहिंजो पलीजनारो रोड हिते असां चेकिंग बि कई, रक्षा वारे रोड ते बि चेकिंग कई। असां आयासीं ही ॾोह थियो आहे, देरि सां को थियो आहे छो जो संजे मां ऐं 2 बजे धारे पाण आयो आहियां भाॼीअ जी दुकान हिन लाइ पर्दो हटी हुयो मूं पाण बि चौकीदार अञा वरी बंदि करायो हवा ते खुली विया बंदि कयो। त चौकीदार ते ड्यूटी केसि ताईं कंदा आहिनि? चौकीदार सुबुह जो 6 बजे ताईं 6 बजे ताईं ड्यूटी कंदा आहिनि। त राति जो जेकॾहिं 1 बजे 1:30 बजे चोरी थी थिए छा चौकीदार ते मौजूदु न हुआ? चौकीदार ज़ाहिरी आहे इलाइक़े में हुअणु त खपे हिननि खे पघारदार मालिक हुननि खे जे पघार था वठनि त हिते कीअं कोन हुआ? आख़िर केॾांहुं विया हलिया? छा उहे तव्हां सां गॾु ड्यूटीअ ते विया हुया? ॾिसो न हाणे हुननि अचनि था हुननि खां पुछा ॻाछा कयूं न उन टाइम ते केॾांहुं विया। सही साहिबु चयो आहे हुननि खे घुरायो अथऊं हुन खां पुछा ॻाछा कयूं था ॾोह थियण ते थी वेंदो आहे। पुलिस जो कमु हूंदो आहे ॻोल्हणु। सही अला मालिक आहे कोशिशि कयूं था ॻोल्हा कंदासीं जंहिं बि कयो आहे हुन खां जेको आहे जेको बि हूंदो उहो कानूनी तरीक़े सां कयो वञे। चाहे तव्हांजो कंहिंते शक शुबो? मां तव्हांजो कंहिंजो बाक़ी इहो ऐं साहिब खे बि चयो वेठो आहियां त हिते जेके पहिरीं चोरियूं थियूं आहिनि त उन में हिते जेके अमलो आहे उनखे थोरी घणी ख़बर आहे त कहिड़ा माण्हू हिते चोरियूं कनि था ऐं केरु आहिनि उहे। त असांखे सां इंसाफ़ कयो वञे। ग़रीब मज़दूर माण्हू आहिनि, हिकिड़ी राति में 3 दुकान भॼंदा त पोइ पाकिस्तान ऐं हिते रहण जो फ़ाइदो ई कोन्हे। हिकिड़ो दुकान भॼी सघे थो, 3 दुकान माना हिते हिकु टीम लथल आहे ऐं असां सां पुलिस इंसाफ़ कराए ऐं चोरनि खे पंहिंजे किरदार ताईं पहुचाए। वधीक ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो सिंधियाना न्यूज़ नेटवर्क।